कौवा, क से कौवा, ख से खरबूजा, ख से खरबूजा, ग से गाय, ग से गाय, घ से घोड़ा, घ से घोड़ा, अंगा खाली, अंगा खाली, च से चाकू, च से चाकू, छ से छतरी, छ से छतरी, ज से जीप, ज से जीप, झ से झाड़ू, झ से झाड़ू, इया खाली, इया खाली, ट से ट्रेन, ट से ट्रेन, ठ से ठेला, ठ से ठेला, ड से डमरू, ड से डमरू, ढ से ढक्कन, ढ से ढक्कन, मूर्धन्य खाली, मूर्धन्य खाली, त से तरबूज, त से तरबूज, थ से थन, थ से थान, द से दिया, द से दिया, ध से धान, ध से धान, न से नाशपाती, न से नाशपाती, प से पेड़, प से पेड़, फ से फूल, फ से फूल, ब से बकरी, ब से बकरी, भ से भालू, भ से भालू, म से मगरमच्छ, म से मगरमच्छ, य से यज्ञ, य से यज्ञ, र से रस्सी, र से रस्सी, ल से लड्डू, ल से लड्डू, व से वक, व से वक, स से सलगम, स से सलगम, स से षटकोण, श से षटकोण, स से सब्जी, स से सब्जी, ह से हंस, ह से हंस, छिय से क्षत्रिय, य से क्षत्रिय, त्र से त्रिशूल, त्र से त्रिशूल, ज्ञ से ज्ञानी, ज्ञ से ज्ञानी, अ से अनार, अ से अनार, आ से आम, आ से आम, ई से इमली, ई से इमली, ई से ईख, ई से ईख, ऊ से उल्लू, ऊ से उल्लू, ऊ से ऊन, ऊ से ऊन, री से ऋषि, री से ऋषि, ए से एड़ी, ए से एड़ी, ए से ऐनक, ए से ऐनक, ओ से ओखली, ओ से ओखली, औ से औरत, ओ से औरत, अंग से अंगूर,